ओम शांति। अॼु जा महावाक्य आहिनि ज्वाला रूप अवस्था। 16/11/75 जा महावाक्य आहिनि। अॼु बाप दादा चवनि था पंहिंजे खे नैननि में समायल नैननि जा नूर व नूरे रतन सम्झंदा आहियो। तव्हां स्वयं बाप दादा जे नैननि में समायल नैननि जे नूरे रतन स्वयं खे बाप दादा जे नैननि जा सितारा सम्झंदा आहियो। नैननि जे सम्मुख आहियो या नैननि में समायल आहियो। ॿ प्रकार जा सितारा आहिनि, हिन समय चमकदा रहंदा आहिनि। हर हिकु स्वयं खां पुछे कि मां कहिड़ो सितारो आहियां। बाबा चवनि था समायल जेका सितारा समायल हूंदा आहिनि न, उन्हनि जी क्वालिफिकेशन ऐं सम्मुख वारनि जे विच में ॿ जे विच में टे जे अचण जी मार्जिन रहंदी आहे। जेका समायल हुअनि जी क्वालिफिकेशन ऐं जो सम्मुख वारा हूंदा आहिनि हुननि जे विच में, जीअं हिकु त समायल आहे हिकु सम्मुख आहे, त हुन ॿिन्हिनि जे विच में ॿ जे विच में टे जे अचण जी मार्जिन आहे। अर्थात कोई न कोई विघ्न निरंतर में अंतर करे ॾींदो आहे। लेकिन जो नैननि में समायल हूंदा आहिनि न, वो बाप जे समान हूंदा आहिनि। कोई भी परिस्थिति व प्रकृति अथवा पंज तत्व भी बाप सां उन्हनि खे अलॻि न करे सघंदा आहिनि। गोया वो सदा ही निरंतर बाप दादा जे नैननि में समायल हूंदा आहिनि। निरंतर हिकु रस ऐं हिकु जी लग्न में मग्न रहंदा आहिनि। उहा सदा विजयी आत्मा हूंदियूं आहिनि। हिकु बाप ऐं बाप समान सदा ईश्वरीय सेवा में बिजी रहंदा आहिनि। बसि इन जे सिवाय ॿियो कुझु उन्हनि खे ॾेखारे में ई न ॾींदो आहे। हुननि जी दृष्टि वृत्ति स्मृति सां टई ही सदा समृथ रहंदो आहे। हुननि जी दृष्टि वृत्ति ऐं स्मृति इहे टे ॻाल्हियूं, दृष्टि में भी बाप ऐं बाप जी सेवा, वृत्ति में भी उहा ऐं स्मृति में भी उहा ई रहंदी आहे, बाप ऐं बाप जी सेवा। सदा समृथ इहे टे ॻाल्हियूं रहंदियूं आहिनि। अर्थात व्यर्थ समाप्त थी वेंदो आहे। अहिड़ा ठहिया आहियो या अञा ठहिणो आहे। विश्व परिवर्तन जे आधार मुहूर्त स्वयं खे परिवर्तन कयो अथव। कयल उहो अनुभव कंदा आहियो खुद खे, भई असांखे विश्व परिवर्तन करणो आहे, त असां विश्व परिवर्तन जे आधार मुहूर्त स्वयं खे परिवर्तन कयो आहे। अगर आधार मुहूर्त संपूर्ण परिवर्तन जी अञा स्वयं में कमी आहे, अगर असां आधार मुहूर्त जो आहियूं विश्व परिवर्तन करण जा, अगर असां में स्वयं में अगर कुझु कमी आहे त पोइ विश्व परिवर्तन कीअं करे सघंदासीं। आधार मुहूर्त स्वयं पंहिंजे लाइ ही कुझु समय जी आवश्यकता सम्झंदा आहिनि या विश्व परिवर्तन जे लाइ अञा समय खपे। खुद जे लाइ ऐं विश्व परिवर्तन जे लाइ समय खपे। ये संकल्प उत्पन्न थींदो आहे कि अञा मूंखे खुद जे लाइ खपे। आधार मुहूर्त जे दृढ़ संकल्प में कॾहिं हलचल जा संकल्प रहंदा आहिनि त विनाश अर्थ निमित्त ठहियल हुई आत्माउनि में कॾहिं जोश कॾहिं होश अची वेंदो आहे। आधार मुहूर्त आत्माउनि जो संकल्प ही विनाश अर्थ निमित्त ठहियल हुई आत्माउनि जी प्रेरणा जो आधार आहे। भई असां हाणे जेकी आधार मुहूर्त आत्मायूं न, उहे एतिरो तयार थी वञूं कि हाणे बाबा चए विश्व परिवर्तन करणो आहे त असां तयार हुजूं। उहो संकल्प सां ई विश्व परिवर्तन थींदो। त बाबा चवनि था कि जो आधार मुहूर्त आत्मायूं आहिनि, उन्हनि जो संकल्प ही विनाश जे लाइ जो बॉम्ब शादी ठाहिनि थी न,
उन्हनि जे अर्थ निमित ठहियल हुई आत्माउनि जे लाइ प्रेरणा जो आधार हूंदो हो। असां हिते संकल्प कंदासीं, असां जेतिरो रेडी थींदा वेंदासीं न ओतिरो उन्हनि खे प्रेरणा थींदी रहंदी कि असां बि एॾो महीनदार सां बॉल्स ठाहियूं कि हिकु सेकेंड में सभु विनाश। त पंहिंजे पाण खां पुछो कि प्रेरक शक्ति सेना जो संकल्प दृढ़ निश्चय बुद्धि आहे ऐं स्वयं एवर रेडी आहियो। बाबा चवनि था जीअं यज्ञ रचण जे निमित्त ब्रह्मा बाप सां गॾु ब्रह्मन ठहिया त इहे यज्ञ सां प्रज्वलित थी जो विनाश ज्वाला आहे। इन जे लाइ बि जेसि ताईं ज्वाला रूप न ठहींदासीं न तेसि ताईं ये विनाश जी ज्वाला बि संपूर्ण ज्वाला रूप न ठहींदी। नेडी बि बाबा चई न कि हाणे पहिरियों असांजो गोपिकाउनि जो रूप हुयो, हाणे ज्वाला रूप धारण करणो आहे। कल्ह बि बाबा वरदान में चयो कि ज्वाला स्वरूप धारण करो ऐं खुद जे ऐं विश्व जो कचरे खे भस्म करो। इहा भटकदी आहे ज्वाला रूप, ये विनाश जी ज्वाला भी संपूर्ण नहीं ज्वाला रूप न वठदी जेसि असां न वठंदासीं। त इहे भटकदी आहे पोइ शीतल थी वेंदी आहे, भड़कदी आहे सॉरी। जीअं असांजी बि स्थिति कॾहिं तेज कॾहिं हेठि थी वेंदी आहे न त ईअं ई दुनिया जी बि कॾहिं कॾहिं त अहिड़ा हालात थी वेंदा आहिनि कि हाणे लड़ाई छिड़ी, कॾहिं कॾहिं थधी थी वेंदी आहे। कारण शु जी ज्वाला मूर्त ऐं प्रेरणा ॾियण वारी आधार मूर्त आत्मायूं अञा स्वयं ई सदा ज्वाला रूप न ठहियूं आहिनि। त असांखे खुद खे बि ज्वाला रूप ठाहींदासीं न तॾहिं इहे विनाश ज्वाला जो कॾहिं कॾहिं भड़के थी पोइ शांत थी वञे, ही सदा भड़कदी। ज्वाला रूप ठहिण जो दृढ़ संकल्प स्मृति में न ईंदो आहे न पोइ थधा थी वेंदा आहिनि ॿार, कॾहिं त जोश में भटियूं कंदा, ईअं कंदा, वरी कुझु थी वेंदो पोइ थधा थी वेंदा। ज्वाला रूप ठहिण जो मुख्य ऐं सहज पुरुषार्थ कहिड़ो आहे? त कंहिं चई मुंहिंजो त हिकु शिव बाबा, ये स्मृति सदा रहे, इन जे लाइ बि कहिड़ो पुरुषार्थ करणो आहे? त बाबा चई अच्छा हीअ बि स्मृति सदा रहे त इन जे लाइ पुरुषार्थ कहिड़ो करणो आहे? हाणे लास्ट विशेष पुरुषार्थ कहिड़ो रहियल आहे? त कंहिं चई बाबा उपराम अवस्था, ये त रिज़ल्ट आहे, लेकिन उपराम अवस्था जे लाइ बि पुरुषार्थ छा करणो आहे? त कंहिं चई न्यारोपन थी वञो त उपराम अवस्था थी वेंदी। न्यारोपन बि कंहिंसां ईंदो? बाबा चई कहिड़ी धुन लॻल हूंदी। जीअं बाबा कल्ह परीहं चई न कि न्यारो प्यारो पुरुषार्थ कॾहिं थींदो जॾहिं असां पंहिंजे पुराणे स्वभाव संस्कारनि की कोई असां में सम्झो पहिरियों क्रोध करण जो संस्कार हुजे ऐं हाणे न आहे त असांखे पंहिंजे इहे पुराणा स्वभाव संस्कार ईअं लॻनि जीअं इहे मुंहिंजे पिछले जन्म जा हुया, हाणे जा थोरी आहिनि। ये संबंधी देहिक संबंधी ये देह जो संबंध पदार्थ वस्तु त मुंहिंजे पिछले जन्म जी आहे, हाणे त मुंहिंजो लाइट जो शरीर आहे, हाणे त मुंहिंजो माउ पीउ संबंधी आदि सर्व संबंधी बाबा आहे, ब्राह्मण परिवार मुंहिंजो परिवार आहे ऐं लाइट जो शरीर मुंहिंजो शरीर आहे। हाणे असांखे हीअ जॾहिं स्मृति रहंदी न मतिलबु अपवित्रता ऐं विस्मृति जा संस्कार ख़तम थी वेंदा ऐं पंहिंजे पुराणा देह जो संबंध पदार्थ वस्तु स्वभाव संस्कार ईअं लॻनि जीअं असांजे पिछले जन्म जा आहिनि, तॾहिं असां में इहो न्यारोपन ईंदो। न्यारोपन बि बाबा चवनि था कंहिंसां ईंदो, कहिड़ी धुन लॻी रहे, धुन रहे कि हाणे असांखे घर वञिणो आहे। अॼु बि बाबा चई न कि सदा इहे धुन लॻी रहे कि असांखे हाणे घर वञिणो आहे, वञिणो अर्थात उपराम रहणो आहे। सभु कुझु कंदे हुए बि सदा असांखे धुन लॻी रहे कि बसि हाणे असांखे पुराणी दुनिया खां पहिरियों नई परमधाम में बाबा वटि वञिणो आहे, पोइ असांखे नई दुनिया में अचिणो आहे।
ये धुन लॻी रहंदी त असां में न्यारोपन ईंदो, पोइ असां उपराम थींदा वेंदासीं। वञिणो आहे जीअं बाबा चईंदा आहिनि न कि जीअं मूवी ख़तम थियण वारी हूंदी आहे, सम्झो कोई एक्टर शूटिंग थो करे त हुनजो ख़तम थियण वारो हूंदो आहे त सोचजो आहे न बसि हाणे असांजो इहो ख़तम थियो, पोइ असां घर वेंदासीं। ईअं ई असांखे बि धुन लॻी रहे कि बसि हाणे इहो पूरो थियणो आहे, पोइ असांखे घर हलणो आहे, पोइ स्वर्ग में अचिणो आहे। पुरुषारथ स्वतः ई हलंदो रहे, वञिणो आहे। जॾहिं पंहिंजे निराकारी घर वञिणो आहे त वैसे पंहिंजो वेश ठाहिणो हूंदो आहे न, त हिन नए वर्ष जो विशेष पुरुषारथ इहो हुजणो खपे कि असां सभिनि खे वापसि वञिणो आहे, सभिनि खे बि वठी वञिणो आहे। हिन स्मृति सां स्वतः ई सर्व संबंध, सर्व प्रकृति जे आकर्षण सां उपराम अर्थात साक्षी थी वेंदासीं। जॾहिं असांखे स्मृति रहंदी न कि वञिणो आहे, हिन स्मृति सां स्वतः ही सर्व संबंध, सर्व प्रकृति जे आकर्षण सां सदा उपराम रहंदासीं, अर्थात साक्षी थी वेंदासीं। साक्षी ठहिण सां सहज ई बाप जा साथी व बाप समान ठही वेंदासीं। सर्व खे त असांखे छा करिणो आहे? वञिणो आहे, इहे सदा धुन लॻी रहे असांखे। जॾहिं वञिणो आहे इहे असांखे यादि रहंदो कि असांखे वापसि वञिणो आहे, ये स्मृति स्वतः रहंदी त सर्व संबंध, सर्व प्रकृति जे आकर्षण सां उपराम थी वेंदासीं, साक्षी थी वेंदासीं, ऐं साक्षी थियण सां बाप जा साथी थी वेंदासीं। बाप जा साथी थी वेंदासीं त सदा बाप समान स्थिति थी वेंदी। पोइ असां बाप जा साथी थी वेंदासीं, बाप समान असांजी स्थिति थी वेंदी त असां संपन्न संपूर्ण थी वेंदासीं। अॼु बाबा चई न समान संपन्न संपूर्ण स्थिति असांजी प्राप्त थी वेंदी, मतिलबु सर्व खजाननि सां सभी आत्मायूं, हर आत्मा जी संपूर्ण स्थिति अर्थात सभी आत्माउनि जी बुद्धि रूपी बर्तन में केतिरो खजानो वेहणो आहे उहो वेही रहंदो, पोइ आत्मा सभु संपूर्ण थी वेंदियूं। पोइ नंबरवार पुरुषार्थ अनुसार सभिनि जी बाप समान स्थिति थी वेंदी। उन स्थिति अनुसार सभु परमधाम में बाबा सां गॾु रहंदा, पोइ स्वर्ग में नंबरवार ईंदा। ॾिसो केॾी सहज आहे न राजधानी स्थापना थी। साक्षी थियण सां सहज ई बाप जा साथी ठही वेंदासीं, बाप समान ठही वेंदासीं। सर्व खे सदा ज्वाला रूप ॾेखाए में ॾियूं, तॾहिं ही विनाश ज्वाला बि असांजे ज्वाला रूप सां गॾु गॾु स्पष्ट ॾेखाए में ॾींदी। असांखे सदा असांजो ज्वाला रूप माण्हुनि खे नज़र अचे। ज्वाला रूप अर्थात बाबा जी न ज्वाला रूप ठहिण जो मुख्य ऐं सहज पुरुषार्थ कहिड़ो आहे? उपराम स्थिति। ज्वाला रूप अर्थात सदा उपराम स्थिति, सदा साक्षी दृष्टि, सदा यादि रहे कि बसि असांखे वञिणो आहे। त बाबा चवनि था कि असांजो ये स्वरूप ॾेखाए में ॾे तॾहिं विनाश ज्वाला प्रज्वलित थींदी। पर असां जीअं ॿार न चईंदो आहे कि न मूंखे खपे, जॾहिं अती थी वेंदी आहे तॾहिं माउ बाप हुनखे चईंदा आहिनि हाणे त वठी ॾियणो। जेतिरो स्थापना जे निमित्त ठहियल ज्वाला रूप हूंदा ओतिरो ई विनाश रूप ज्वाला रूप में प्रत्यक्ष थींदा। हिन दृढ़ संकल्प जी तीली लॻायो तॾहिं विनाश ज्वाला भड़कदी। ये दृढ़ संकल्प जी तीली लॻायो। कहिड़ो दृढ़ संकल्प करणो आहे? वञिणो आहे। त हिन वञणे सां मूंखे त वञिणो आहे वापसि पंहिंजे घर वञिणो आहे, त असां ये तीली आहे, हिन दृढ़ संकल्प जी तीली लॻायो तॾहिं विनाश ज्वाला भड़कदी। जॾहिं वञिणो आहे त बाबा जहिड़ो ई ठही करे वेंदासीं त सदा ई ख़ुदि जे स्वभाव संस्कार खे चेक करे चेंज कंदा वेंदासीं न। जॾहिं वञिणो आहे त तयारी बि त करणी पवंदी।
हाणे शीतल रूप में आहियूं छो जी आधार मूर्त बि पुरुषार्थ में शीतल आहे न। बाबा चवनि था कि हाणे विनाश शीतल छो आहे, थधो छो आहे, छो जी असांजो आधार मूर्त आहियूं न, असांजो पुरुषार्थ बि शीतल आहे। संगठन रूप जो ज्वाला रूप विश्व जे विनाश जो कार्य संपन्न कंदो। असांजे संगठन रूप जो ज्वाला रूप जॾहिं हूंदो न, सिर्फ़ु असांजो न, जो कि बाबा निमित आत्मायूं आहिनि न जेकी बि, हुन निमित आत्माउनि जी जॾहिं अहिड़ी धुन लॻी वेंदी सभिनि जी, संगठन रूप जो ज्वाला रूप विश्व जे विनाश जो कार्य संपन्न कंदो। अल्प आत्माउनि जो दृढ़ संकल्प अल्प काल जे लाइ काथे काथे विनाश ज्वाला भड़काइण जे निमित्त ठहींदो आहे, लेकिन महाविनाश विश्व परिवर्तन संगठन जे हिकु श्रेष्ठ संकल्प जे सिवाय संपन्न न थी सघंदो आहे। त महाविनाश ऐं विश्व परिवर्तन सिर्फ़ु हिक सां थोड़ी थींदो। जॾहिं सभी ब्रह्मण परिवार वारी आत्मायूं ये संकल्प कंदासीं कि हाणे त परिवर्तन थियणो ई आहे। महाविनाश विश्व परिवर्तन संगठन जे हिकु, जीअं भट्टी में वेंदा आहिनि न हिकु संकल्प में, लेकिन भट्टी में पोइ अलॻि अलॻि आत्माउनि जी भट्टी कंदा आहिनि, लेकिन हिते सभी ब्रह्मण जो निमित योगी वारा आहिनि बाबा जा, जॾहिं सभी हिन हिकु श्रेष्ठ संकल्प में वेंदा तॾहिं संपन्न थींदो महाविनाश ऐं विश्व परिवर्तन थींदो। हिन करे हिन वर्ष में पंहिंजी लास्ट स्टेज सर्व कर्म बंधननि सां मुक्त कर्मातीत अवस्था, सर्व सां न्यारो, सर्व जा प्यारे जो बैलेंस ठीक रखो। हाणे कहिड़ो पुरुषार्थ करणो आहे? सर्व कर्म बंधननि सां मुक्त। असांजो कंहिंसां बि कोई कर्म बंधन न रहे। असां सेवा अर्थ हिते आहियूं। असांखे हाणे बाबा चए ॿार बस स्टॉप बाबा, बस बाबा ऐं मां। कर्मातीत अवस्था, न्यारो प्यारेपन जो बैलेंस सदा ठीक रहे, अहिड़ी निराकारी स्टेज संगठन रूप में ठाहियो। तॾहिं विनाश जा नज़ारा साथ साथ नई दुनिया जा नज़ारा स्पष्ट ॾेखारे में ॾींदा। सभिनि खे हिन वर्ष इहो पुरुषार्थ करणो आहे। बाबा चवनि था हिन लास्ट पुरुषार्थ सां ई स्वयं जी ऐं विनाश जी गति फास्ट थींदी। संकल्प हलंदो आहे या समाप्त थी वियो, घबराईंदा त न आहियो कि छा थींदो, कीअं थींदो। अगर ऐं मगर त न ईंदो आहे न, अगर न थिए त विनाश। कोई चईंदो आहे मगर थियणो त आहे ई, कोई अगर चईंदो आहे लेकिन थींदो छा आहे। कई सम्झंदा आहिनि कि बाप त अव्यक्त थी विया, व्यक्त में समान करण वारा त, सामनो करण वारा त असां ई आहियूं। कई ॿार चईंदा आहिनि कि बाबा त अव्यक्त थी विया ऐं व्यक्त में त असांखे सामनो थो करणो पए, लेकिन तव्हां बि अव्यक्त थी वञो, अर्थात कोई बि साम्हूं अचे त व्यक्त भाव जी ॻाल्हि उन्हनि खे ॾेखारे में ई न ॾे, या करण जी हिम्मत ई न थिए उन्हनि जी। असां बि अव्यक्त थी वञो, अव्यक्त अर्थात पंहिंजी दृष्टि वृत्ति सर्व ॻाल्हियुनि जे लाइ न्यारी थी वञे। हाणे असां व्यक्त जीअं व्यक्त माण्हू कंदा आहिनि न, हुन रीति न करणो खपे। अगरि असां घर में बि कुझु बि कमु करूं था, ॿारनि खे बि पढ़ायूं था या कुझु बि करूं था न, त असांजो दुनिया वारनि जे हिसाब सां पालना संबंध व्यवहार में जीअं ईंदा आहियूं उअं न अचिणो खपे, अव्यक्त थी वञो। बाबा चईंदा आहिनि न कर्म त करणो आहे, घर बि संभालणो आहे, ॿार बि संभालणा आहिनि, पढ़ाइणो बि आहे, लेकिन उन्हनि खे अव्यक्त स्थिति में स्थित थी करे पढ़ायो त उहो व्यक्त भाव जी ॻाल्हि करे ई न सघनि।
तव्हां बि अव्यक्त थी वञो, अर्थात कोई बि साम्हूं अचे त व्यक्त भाव जी ॻाल्हि उन्हनि खे ॾेखारे में ई न ॾे, न त उहो करण जी हिम्मत करनि। ॿियनि जे बि व्यक्त भाव खे मिटाइण वारा अव्यक्त फ़रिश्तो थी वञो। अहिड़ी अव्यक्त स्थिति वायुमंडल अर्थात पांडवनि जो किलो ठाहियो जो ये हलचल सॼी समाप्त थी वञे। बाप दादा अंत ताईं असांजे साथ आ, ईअं न सम्झो कि अव्यक्त थी विया हाणे त कोई आहे न। बाप दादा चईंदा आहिनि मां अंत ताईं तव्हां सां गॾु आहियां ऐं सदा ॿारनि जे मथां स्नेह ऐं सहयोग जी छत्र छाया जे समान आहियां। अंत ताईं बाबा असां सां गॾु आहिनि ऐं सदा स्नेह ऐं सहयोग जी छत्र छाया जे समान आहिनि। बाबा जी स्नेह ऐं सहयोग जी छत्र छाया, सहयोग छत्र छाया जे समान आहे असां सभिनि जे मथां। जेका जीअं बि आत्माउनि बाबा खे बाबा चयो आहे न, उन्हनि जे मथां त डायरेक्ट आहे, बाक़ी विश्व जी सर्व आत्माउनि जे मथां त आहे ई सही। बाबा त विश्व जो पिता आहे न, लेकिन असां चईंदा आहियूं न, बाबा चईंदा आहिनि न जीअं मुंहिंजो बाबा चयो उन्हनि खे अंत ताईं दाल रोटी मिलंदी, बाक़ी की सजा खाइणी पवंदी, लेकिन बाबा जो स्नेह त उन्हनि सां बि आहे, तॾहिं त अहिड़ा अहिड़ा बॉम्ब्स ठाराइनि था कि मुंहिंजे बाक़ी ॿारनि खे बि तकलीफ़ न थिए। इन करे बाबा चए थो घबरायो न। बैकबोन बाप दादा सामनो करण लाइ कहिड़े बि व्यक्ति द्वारा समय ते प्रत्यक्ष बाप दादा, बैकबोन बाप दादा सामनो करण जे लाइ कहिड़े बि व्यक्ति द्वारा समय ते प्रत्यक्ष थी ही वेंदा ऐं हाणे बि थियनि था। मतिलबु बाबा असांजी मदद कंहिं न कंहिं द्वारा, अगरि असांजी बुद्धि कैच न करे सघंदी न, त बाबा कंहिं न कंहिं द्वारा असांजी मदद कहिड़े बि समय ते मदद कंदा ई आहिनि। त बाबा चवनि था कि हाणे बि मां करां थो, पहिरियों बि मां ई कंदी हुयमि। छो जो यज्ञ कंहिंजो थो हले? शिव बाबा जो। कॾहिं बि असांखे न सोचणो आहे कि हाणे त बाबा ईंदा न आहिनि, ईअं न, जेका बि व्यर्थ संकल्प आहिनि न, इहे सभु बंदि थियणा खपनि। इहे सभु बाबा जो ई कार्य थो हले। अगरि बाबा जी हाणे बि छत्र छाया न हुजे हा न, त हेॾा सेंटर हली सघनि हा? ॿियो ई वधंदा था वञनि। ॿार कीअं था अचनि, एॾो सारो अनुभव केरु थो कराए? जॾहिं आदि में बि बाबा जा एॾा सेंटर न हुया, एॾो बाबा गुप्त हुयो, त सभिनि खे टच कंदा हुया न। ऐं हाणे बि बाबा जो अंत ताईं बाबा जो ई कार्य आहे। त बाबा चवनि था कि ईअं कॾहिं बि न सम्झणो आहे कि बाप दादा न आहिनि, इन करे घबरायो न। अंत ताईं बाबा बैकबोन असां सभिनि सां गॾु आहिनि। अच्छा, अहिड़ा सदा हिम्मत ऐं उल्लास में रहण वारी आत्मायूं, सदा हिम्मत ऐं उल्लास में रहण वारी आत्मायूं, हर परिस्थिति में श्रेष्ठ स्थिति में रहण वारी, हिम्मत ऐं उल्लास हर परिस्थिति में श्रेष्ठ अर्थात सुठी स्थिति में रहण वारियूं, कॾहिं बि हलचल में न अचण वारियूं, प्रकृति जे सर्व आकर्षणनि सां परे, रूहानी बाप जे रूहानी आकर्षण में रहण वारी, रूहानी आकर्षण मूर्त, सदा निश्चिंत निश्चय बुद्धि, बाप जे सदा साथी, सर्व जे सदा स्नेही सहयोगी आत्माउनि खे, सर्व जे सदा स्नेही सहयोगी आत्माउनि खे बाप दादा जो यादि प्यार ऐं नमस्ते। असांजी बि बाप दादा खे यादि प्यार ऐं नमस्ते। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।